सुणा है ये? हाँ। शरमा लिए। क्यों, क्या हो गया? 1 बज रह्या सै, तो 11 आली चा भी कोनी बणाई तमी। तो के जी लिकड़ा एक दिन ना बने तो? अरे जो आदत हो जाए ना, वा छूटे कोनी। मेरे तो 11 बजे की उचाटी हो रही सै, कोई सी चा बणावे। डट जा, वा बहू घेर में जा रही है कई देर की, वा कोनी आई है, बणवा दूंगी। बिटोड़ा थेणा था आज। वो सतबीर का छोरा की बहू ने भी कह के आई थी, माँ म्हारा गोबर लुआ दियो ए, हैं, वह आवेंगी। मखा लाग लूक हो जाएगा, नहीं है कुआं राम बरसण लाग जे, सारे गोस्से भीज जांगे। अरे तो चा बणाण में तो कोनी तेरा बटोड़ा लेट होवे, इब तू न्यू बता, बटोड़ा कोन धरया जा, 2 दिन चा बिना बैठे रहेंगे। हैं? प्रदीप? हाँ माँ। खुश रहो बेटी, खुश रहो। अरे तन्ने फोन भी नहीं करया भाई, आज घरां लेके आऊं हूँ मैं। हाँ, कुछ तो तैयारी रख दे हमें। मैं तो फोन करूँ था माँ, पर यार रेखा ही नू बोली, अक सरप्राइज देवांगे। ल्या भाई, दे, किसा है वो, मैं भी देखूं। माँ, सरप्राइज का मतलब हुआ है, मतलब आके एकदम न्यू चौंका दे, हम एकदम तो आ गए, तुम राजी होगे ना? अच्छा, वो चाणचक आणा। हाँ, अचानक। हाँ, सही है। घणा राजी ना होवे। अरे मन्ने एक बात बता, मैं तन्ने ब्याह की राजी कोन था के? उरे कोई छोरी देख के दाऊं, ढंग तै ब्याह करूं रे, उड़े जाके आपे पसंद करगी। तो फिर तेरे सुहाण कोनी होई के? बहू तो आगी होगी, इस तै सुथरी तू देख आ रे, दुनिया जहान में कोनी पावे, दीवा लाए तभी कोनी टोहवे। मन्ने भी ब्याह करया है बाबू, या छोरी है या भी। हाँ। अरे मैं न्यू कोन कहूं था ब्याह कोन करया, रीति रिवाज भी कोई चीज हो से, इज्जत बेइज्जती, गाम में रिश्तेदार 100 कट्ठे करा रे। तो के रीति रिवाज रह रहे, इब कर ले पूरे। रहण दे। प्रोग्राम है। हाँ, इब के दुनिया तै न्यारा काम करे है, दुनिया करे है, के आज की करे है, कदे की करे है लव मैरिज। अरे टिक जा रांड तू तो, के अच्छे काम सही है, आगले तरह आण जाण ते भी नाट गए। बाबू, तुम चिंता ना करो, मैं सारे काम ठीक कर दूंगी, मान जाएंगे म्हारे घर के भी। ए, कोई बात कोन बेटी, भीतर चालो थामी। यो ढूंढ पड़्या रह ल्यो, बाबू की तो उरा चालै कोनी, मरिया घोषित कर राख्या से। शर्म तो कोनी आई होगी, बहू पहली बार घर आई है और तू इतना बोलण लाग रह्या, किमे तो शर्मा ले। घणी स्याणी ना बणे, या शर्म उस दिन कड़े जागी, अगला न्यू बेरा पट गया ना, या उरा री सै। असल में तो ल्यावा पुलिस, अर नी गाड़ी भर की माणसां ही लिया, तो के जवाब दूंगा मैं? कोर्ट में ब्याह कर राख्या छोरा ने, ना पंचायत का डर और ना पुलिस आल्या का डर है, ओए लाग रह्या है डरण ने। हाँ, इज्जत आला आदमी डरे करे। ओहो, इज्जत आला, इज्जत नहीं, इसने के इज्जत खो दी? मारा बकवास है, तेरी चा और रोटी बैठक में आ जाएगी, तैं देख कर राजी नहीं है ना, तो भीतर आण की कोई जरूरत कोनी। आगी समझ में? चली जा रांड, आज तो मन्ने सुणावै तू। 2 दिन रुके, तेरी चुटली या ही पड़ेगी। प्रदीप, तू मन्ने ले तो आया, सुमित मन्ने टोंदे टोंदे बेरा ना कित कित टोंदा होगा। एक बात बताऊं के तन्नू, कित्ते कोन टोंदा पावो। इतना गुस्सा में भर रहा था जिसका कोई हिसाब नहीं है। और गुस्सा में इंसान सत्यानाश करया करे है। खामखां किमे उगड़ दुगड़ होगी ना, तो जान तै हाथ धो बैठोगे। मन्ने तो लगे ना ऐसा वो कुछ करेगा। क्यां तै कोन करेगा यार, उसती ठा के तू गितवाड़े में बगाई दी थी उड़े। देखण लाग रहे थे लोग खड़े तमाशा, शहर में कोई ना छुटवावे। छो छो में कह दी होगी वो तो। ये तो न्यू शुक्र मना, इस कॉलोनी में बराबर में प्लाट पड़ा था गोबर का, बच गई तू, नहीं तो तेरा ना सब किमे टूट जांदा। अपना घर न रहिए, किमे दिक्कत कोन्या है, 1% ही परेशानी कोन्या आवे, परिवार बहुत अच्छा मेरा। थारे घर के गुस्सा तो नहीं करेंगे? गुस्सा क्यों करेंगे यार, मैं सीधी क्लियर बता दूंगा कि या मेरा दोस्त की घरआली है, कोई दिक्कत कोन्या, मैं अपने आप उसकी फोन करके बुला लूंगा और वो भी आ जाएगा उरे, ठीक है? और फिर थारे बीच में बहुत अच्छा हो जाएगा, हैं? बतेरे दिन पहर ली मन्ने तो या गंठी, इब तो इस बहू का घालूंगी। इस गंठी की जगह उसके गल में कड़े गया रहता गा। माँ। हाँ। या कौन है? अरे न्यू पाड़न लाग रही है कि चंद्रमा का जीव है, इसे धरती की पैदाइश है। तू भी लव मैरिज कर लिया है के? मैं मारूंगा मेरी सुसरी का कोहनी जचा के ना, फालतू बोलण लाग रही। अच्छा, ये बोला भी ना के? माँ, मैं तो जमा बर्बाद होगी। देख मेरी सौकण लिया है। ए चुप हो जा। अरे तू कूणी ले ले के माण भाजै, पूछा है, बता दे कौन है? अरे मन्ने बोलण का टाइम तो दे दो, जिद्दे तो बताऊंगा मैं। ने बता, या घणी सुथरी है के? कड़े यार, कड़े मैं। करड़ा रासा बन गया भाई ये तो। और साची कहवै है, कोई हार में होया करे है, हैं? के सांग है? काढ़ इसने। काम कर देगी के? हवा में दुनिया उठाण लाग रही है यार। अरे किते कोनी काम करण आली या। भाई रोइयो बैठ के खाओगी चंपा तो तेरी छाती पे। माँ, मैं कोनी रहूँ इस घर में, मैं तो बैग ठा के जाऊंगी, इसे ना राखियो इब। ना चंपा, तू ना जाइए, तेरे बिना तो घर उजड़ जाएगा बेटी। हैं? इसने काढूंगी घर तै मैं। प्रदीप जी, यो तो पंगा हो गया, मन्ने कही थी ना। हाँ, प्रदीप जी, देख। भाई रोई, यो पंगा तो तन्ने करा, ना तो तू बताण लाग री, ना तू उल्टी जाण लाग री, सौदा के है? अरे, तमे मौका ए तो कोन देंदे किसे ने बोलने का। माँ, या इस टाइम पर मौका कोनी भाई, गात में आग लागी, मन्ने कोनी अच्छा लग्या भाई प्रदीप, तू क्यों ल्याया इसने? अरे, सुमित की घरआली है या, और उसका गैल इसका जूत बाज रहा बहुत करड़ा, वो इसकी जान मारने ते तुल रहा, बता। कौन सुमित है? मेरी गेल्या नौकरी करा माँ ऑफिस में, मैं तो इसकी बेचारी की जान बचा के ले आया हूँ। अपना घर ना को दिन रह जाएगी, मामला शांत हो जाएगा, ले जाएगा अपनी। अरे बेटा, क्यों दुश्मनी पाले? वो सुमित तन्ने नू कह देगा, मेरी लुगाई ने भजा के ले गया, निरी माणस मरवाण की दिखा या तो मन्ने। बे, तू पहले कोन बता सका था, इतनी बोली मैं। हाँ। या कड़िया द्रौपदी ने, या कड़िया नड़ा महाभारत करवान दी ने बेचारी। जरूर इसे की गलती पाओगी, देखिए इसके कपड़े। यार कपड़े इसे क्या छे? देखिए, नू तो मोरे तेरे आले में पड़े हैं। ए, रे, इसकी क्या रिस करेगी आगे इतनी? आंटी जी, अब ना दिक्कत हो तो मैं चली जाऊंगी, मैं चाहे मर जाऊं। रुक बेबे, माँ, रहन दे, नी जा, आगी है तो, उए रहन आई है। रहन दे, फिर मन्ने ना कह दिए, या फलाण हर दिकड़ है। देख, उरा रहेगी नी तो ढंग से रहेगी। चिंता ना करो, मैं कोई शिकायत का मौका ना दूं। कोई बात कोन तन्नू जी, आ जाओ, ऊपरले चुबारे में छोड़ आऊंगा। ए भाई! ओ, ये लक्षण रहे नी तो ये काढ दूंगी इसने। अरे मेरी माँ, तो छोड़या फेर इसती बेचारी ने, बिठा तो दो, किते खड़ी रखा मैं। ओ! तो इतनी सोच इसकी करे, मेरी कर लेनी। और मेरी बात सुने, तन्नू जी ने या पटवारी लाग रही आड़े की, नू कह दे आ जाए छोरी। तू मन्ने तो कोनी कह्या चंपा जी। बे माँ, मेरे पै सबके बात कोनी भरे जाओ, सच्ची। ना भाई, बोलने का तरीका तेरा गलत था। मैं आपे दिखा दूंगी घर, ठीक से नहीं? चाल टिंगरी आगे ने, महाभारत करवावेगी। माँ कुकुर जावे जिसने बेरा हो कमरा का। कोई नहीं। बता रखा, साइड वाला चुबारा इसे खातर खाली पड़े हो। घर का सारा भेत देखा है रे पहले ही। घाट कोई नहीं अपना आला। कोई नहीं बेटी, तू ध्यान तो राखिए इसने, सही है ना? 2 दिन देखूंगी। आहो। करे हुई तो ठीक है। नहीं, मैं पता काट दूंगी इसका। आजा। आ तो के जाऊं। जब तुम कह दो तो मेरे भाई धोरे फोन कर दूं। क्यों रासा करवाण लाग रही है? बाबू पहला ही छो मार रहा था, नू और कहेगा, मेरा ढूंढ की रैली कढवा दी तमने। अरे इसी कोई बात कोनी, मेरा भाई मेरी कहबत का है, वो किसे आगे किमे कोनी बतावे। और मेरे धोरे दो चार ड्रेस थी और लहंगे थे, वे घर आए हैं, वो पुचा जावे। उरा बुलाने की कोई जरूरत कोनी, दिमाग में फर्क हो रहा है किधर है? इमे दिमाग में फर्क की कौन सी बात है? आड़े तो तम ल्याओगे तो खामखा माँ नू सोचेगी, कति नंगड़ आ के बड़गी, किमे ल्याइए कोनी। तो तन्ने के चाहिए है, मन्ने बता दे, मैं बाजार में ले जाके आप तुआ लेऊंगा। खर्चा उसकी आड़ ना तो बुलाने की जरूरत और ना नू बताने की जरूरत, उरा आ रहे हैं। खामखा रुपये लागेंगे, खर्चा होगा, वो धरे धरे के काम आऊंगे उड़े। तेरे खर्चा के चक्कर में है ना, आड़ा अपना ढूंढता लात लग जाएगी। ना, ऐसा कुछ कोनी होगा। चल ठीक है, तू नाटे ही है तो टाल कर दूंगी। हाँ। न्यू था, आड़ा तो सूट साट पहरने पड़ेंगे। और तो गाम में आड़ा घणी है दुकान से सूटां की, जाके लिया, तन्ने कोई नाटा है? और ओड़ा टेलर नहीं से, सिमवा लिए। रुपये दे दिए तो फिर मैं जाके ले आऊंगी, हैं? तो फिर तन्ने रुपया नाटा है कोई? अर ना माँ नाटा है, संदूक में घणे पड़े से, माँ ने मैं कह दूंगा, छांट ले तेरा जी करे उतने। ना, ना, मैं कोना लेऊं माँ पे। बावला, पूरी उम्र मन्ने ताने मिलेंगे। इब तो तेरी माँ राजी हो रही है, और फिर नू कहेगी, नांगी बुच्ची आई थी अपने घर तै, मन्ने शमाए थे तेरे सूट। ये लुगाइयां के दिमाग में तो है ना, फालतू का फितूर लिकड़दा कोनी, जद ये ढूंढ उजड़े हैं। ऐसा कुछ कोनी, तू रुपये दे तो ठीक से, ना मैं तो लेऊं कोनी माँ पे। तन्ने सारा किमे मिल जाएगा देवी, बस तू किसे ने नू मत बताइए अक मामी उर आ रहे हैं। चल ठीक से, कोना बताऊं, ले पकड़ तेरा फोन, नीचे जाऊं हूँ। बेरा ने की बुद्धि है। रेखा, देख, ये तो मैंने तेरे झुमके करा रखे हैं बेटी। आ देख, नए डिजाइन के, इब चाले डिजाइन, हैं? बड़ी नीचे ना बेटी, हैं? और देख, या मेरी गंठी, मेरी दादस ने तो मेरी सासू का घाली थी, मेरी सासू ने मेरा घाली थी, और मैं तेरा घालूं। आ देख, या बुजुर्गां की निशानी है, ठीक है? माँ, इतना खर्चा करने की क्या जरूरत थी? ए, कितना न के कितना है, ये तो सोना घणा महंगा हो गया, नहीं तो सोना तेरा 20 तोले घालूं, ये तो 5 ही तोला है। अरे ले बेटी, यो मंगलसूत्र देख, जमा भारी है, डिजाइन भी नया है। आजकल तो हळवे हळवे पतले पतले से करे हैं, मैं तो निग्गर करवा तेरे खातर। ले, ये टूम बहू देख तो लिए, ले उल्टी धर दूं के? देखण खातर थोड़ी दी है, पैरण खातर दी है। और पैर के दिखा दे बेटी, सुथरी लागेगी मन्ने। कोई बात ना माँ, बाबू मांगे है तो उल्टी दे दूंगी। बाबू की तो आदत खराब है, वा किसी ने कही थी, सोना इसा ए तो धरया गसा, इसा ए पहरया गसा, अर पहर्या सुथरा लागै, बहू बेटी पहर्या करै, इन्हें के बेरा पागल नै। एक आधी टूम पहरी करै, इतनी टूम कुण पहरै सै आजकल? कितनी सै, कितनी सै, हैं? सारा 5 तोला है, तीन ए टूम सै, मण सै। मैं पहरी सुहाई नहीं, बहू पहरी सुहाई, तेरे घाल दूं गंठी गल में। हाँ? ठीक सै। तन्नै जो करणा हो करेगी, मेरी के कदे माननी सै। जा बेटी, पहर ले। आग लगा दे मेरा भामें सारा सौदा का। आग लाण की कुण सी बात है? आग लाग है, पहरेगी। अर बीच में ना बोल्या कर, जब सासू बहू बात कर दियो वहाँ। इतनी टूम पहर रही हो बहू, कोई तागा टूट जा, नाका टूट जा, पड़ जा, नुकसान हो जा। ना तो दिहाड़ी पे जांदी, ना किते रेस मारण जांदी, घर तै घेर में किते कोनी पड़ै। अर इतनी फोली कोनी टूम, मजबूत करवा रखी है, नुए टूट जाए, कोई तागा है। मेरी बात सुण, इसनै ही एक ए दिन होया सै, इतना सोना संभलवा दिया, आपका काबू साचा हो है, धरी धरी कड़ै जांदी है। माणस तू सदा बेईमान रहेगा, तेरा रग रग में बेईमाना, तू कदे ईमानदार कोनी बणेगा। कर ले जो तन्नै किमे करणा सै, ये ढूंढ कै आग लगा दे। ढूंढ कै आग को लगांदी। ओ, एक काम करूँ हूँ मैं, सुण गया? तन्नै लागैं भूंडे, ये लुगाई छोरियां के काम होया करै हैं, भाजी भाजी हांडेगी। सुण गया? हांड रही है। अरे तो ये दिखा के घरी धर दे, तो ये मैं कड़ै दे के आऊं था के, जिद भी इस्से की थी। तजूरी में घणे दिन धरी रही, इब गल में पहरेगी। जा, तेरा काम कर ले, चा की घूंट पीणे तो बैठक में आ जाएगी, जा। पी राखी तेरी चा। दिखा, के गुस्सा जणू इसका गल में तै कढ़ाई है माणस। तन्नू जी, के करण लाग रहे थे? किमे ना, आपकी बाट देखूं थी, लिया के? ल्यो। सही है, पकोड़े बना लूंगी क्योंकि। कोई दिक्कत कोनी जी। अरे ल्यो ये दो बेर। यो के सूण सामण करो, किमे तो लिया हुआ रे। के करूं जी, आगले कै पड़े इतने थे, 20 रुपया की लेके आया था, वो आधी किलो मसां आए होंगे। फिर छह सात सदस्य और भी हैं अपणे घर में, सारयां कै दो दो ही पल्ले पड़े। अच्छा, कोई बात नहीं, वैसे आपका नेचर बहुत बढ़िया है, आप दो बेर भी ल्याए। कोई बात कोन्या जी, आप भी तो इस घर के सदस्य हो, म्हारा फर्ज बणै है, जो किमे हम ल्यावां इस घर में और जो किमे बणावां, तो उसमें तै बांट के आपनै देवां। ठीक सै जी, सबकी सोच भी आप जिसी नहीं होंदी। और मन्नै एक बात करनी थी। हाँ, बोलो। मैं न्यू कहूँ थी, मन्नै सुमित धोरै फोन मिलाया था, अर ठाया नहीं, के करूँ, थम ही बताओ। मन्नै अनिल तै बात करी थी, वो न्यू कहवै था कल आ रहा था ऑफिस में, तो फोन फान नहीं ठाण लाग रहा, तो कोई बात ना, एक दो दिन में ठा लेगा, अर मैं कर लूँगा। कि थारे चक्कर में मैं खुद भी ऑफिस में कोन्या जाण लाग रहा, कि कुड़ै जाऊँगा ना, तो जांदे साथ मेरे तै ही बूझेगा कि तन्नू कड़ै है। इबे मन्नै उस तक बता को राखी, ना किसे और नै बताई है कि तन्नू प्रदीप की गेल्यां अपणे घर नै ले गया हो। तो उसनै बेरा थोड़ी है, आप तो ऑफिस में जाया करो, के बेरा बात हो गया। ना, मैं उस दिन का गया ही नहीं हूँ जी। बेरा के बात है, मामला है लेडीज का, आपसरी में किमे पीसा दे लेगा होंदा ना, तो कोई दिक्कत कोन्या बणा रहे। लेकिन ये थोड़ी ही मन्नै भी अपनी इज्जत बचानी पड़ेगी। मेरे माँ बाबू हैं, मेरी घरआली है, तड़कै उरै घमलट्ठा चालेगा ना, तो दिक्कत हो जाएगी जी, म्हारा परिवार टूट जाएगा। पंगे तो उरै भी होवैं दिन रात। किम्मे दिक्कत कोनी आवै जी, ये छोटी मोटी कहानी तो चाल्या करै है। न्यू तो पूछैगी मेरी माँ, अक उस फोन फान क्यां तै कोनी ठांदा, बेबे आया कोनी के, लड़ाई तो को हारण की होया करै है, तू आड़ै जम के बैठगी। कोई बात कोनी जी, सबकी सुणो, लेकिन अपणा यो टेम काटणा है, यो टेम काट के ना सुमित भी आवैगा अर आपनै लेके भी जावैगा। इतने नहीं आंदा, फिर आप मन्नै और किते जगह दुआ देंदे। क्यां खातर है? उरै के परेशानी है? परेशानी तो के होती, घर क्यां नै दिक्कत हो जा है। किमे दिक्कत कोनी होंदी जी, न्यू होया करै है, कई बार घर में न्यू लड़ाई झगड़े हो जाए, उसका शिकार फिर आप बन जाओ, ठीक है ना? कोई दिक्कत कोनी, आप बणाओ अपणे हिसाब तै, हैं? ठीक है। किसी चीज की जरूरत हो तो हेला मार लियो, हैं? ठीक है जी। ये के करेगी बेटी इसका? वो मशीन लगाऊंगी माँ, मेरे कपड़े मैल के हो रहे हैं। ए बोळी, कपड़े तो वा चंपा धो लेगी, अर आज तू क्यूं धोवै है? लुगाई मुंह देखण आली आवेंगी, अर तैं आड़ै काम करदी पागी ना, तो न्यू कहेगी, मीरा की जमा ए शर्म भाज री है, बहू आंदे काम लगा ली, अर लुगाइयां का कहण का के है, मैं तन्नै भी काम कोनी लगाऊं, कोई जरूरत कोनी इबे काम करण की। के बात माँ, मैं तो आंदे काम लगा ली थी, इसमें ऐसा के है? तेरा के है? तन्नै आई नै 5 साल हो गए, जद टेम और था, इब टेम और है। चुप हो जा तू। कोई बात कोनी माँ, कर ले दो पाँत, मैं भी देखूं। कोई बात कोन्या माँ, थम तो खामखा रोळा मचाण लाग रहे सो। मुंह दिखाई आली रस्म भी पूरी हो जाएगी अर लत्ते भी धुल जाएंगे। रोळा कोनी, इसका तो सुहाण कोनी, क्यूं आएगी? माँ, सिर पर ना बिठावै, पछतावेगी। अगली काम करण लाग रही, तू क्यूं नाटै है? के सिर पे बिठाणा है यो? तो और इसनै काम कोनी करण दे, मैं सब दिन लागी रहूंगी। बराबर नहीं है, बराबर काम होणा चाहिए। हाँ। काम करण का टेम हो है, काम कर लेगी, फिर आज कोनी करै, चाहे ऊंची कूद, चाहे नीची कूद। माँ, ऊं भी मैं बोर हो रही हूँ काल की बैठी बैठी, धो देती। तो मैं भी रोटी बना के कोनी दूं, वो भी बेड पर इन्ने। क्यों? क्या हो गया? क्या बात है? रोटी क्यां तै बना के कोनी देवे? के बात है? मैं इस घर की नौकरानी हूँ कि बहू हूँ? आड़े तो बेरा पटा है, आड़े तो पाणी मरे है, न्यू बेरा पट जे है, देख कर राजी कोनी, हैं? कह लाई थी आज, बोल्या रोटी कोनी दूं, तेरा तो चा चढ़ना चाहिए। बल्कि नी, नई नई बहू तै पहली रसोई बनवानी चाहिए, किमे मीठा बनवा ले इसतै। ये सारे टेम होवेंगे, आज मुंह दिखाई आली रस्म पूरी हो जाण दे। जाणू दादी, तू के सिखावेगी मने? ठीक सै तो, कोई ना, आज मुंह दिखाई हो जाएगी, आज तो काम कर दूंगी मैं। हाँ। का तो काम तो लगा दिए इसने। कोई नी, वो मेरा काम है, करवाऊं ना करवाऊं, तू तेरा काम लागी रहा कर, जा कर ले। ले, मैं बेवकूफ हूँ जो पागल कुत्ते की तरह लगी रहूंगी? तू लत्ते धो ले, लत्ते धो ले, जाए, तू तैयार हो ले, जा। मैं इब्बे कोनी धोंदी, साइड में लगा दे, और काम बतेरे पड़े हैं। कोड बे धो लिए, दुआने तेरे पे है, ठीक सै? अर घणी जी जी जाई ना करे, सुन गया? शहर में तै आ री है, बिना खर्चा की है, जब आजगी तो बोली। अच्छा, इसमें मेरा ही खोट है के माँ? मन्ने के सुख मिल्या, न्यू तो बता दे। सुख ना के दुख है, घणी बाजा ना, लुगाइयां का आण का टेम हो रहा है, मुंह दिखाई घालण नै। अर तेरा काम कर ले, घणी बड़बड़ बीच में ना बोल्या कर तू। मैंने तो न्यू सोच्या, घर में दोराणी आवेगी, किमे काम वा करेगी, किमे मैं करूंगी, सोरापण हो जाएगा। हाँ, आण दे, तेरा तो सारे काम करवा दे, काम का सुख होना चाहिए तन्ने तो बस। ठीक है, तेरे गेला तो माथा मारना बेकार ही, तन्ने तो काम हो जाए मेरे। मैं न्यू कहूं तू किमे घणी नी बोलण लागी है, पागल है। अरे मेरे कुछ समझ में कोनी आ रहा आड़े का पंगा। हाँ, तन्ने मेरे ती 2 महीने की कही थी। इब न्यू बता दे कद लिकड़ूं मैं आड़े तै। हाँ, कत्ती परेशान हो ली यार। चल ठीक है, आज रात ने किस टाइम पे? हाँ, मैं नींद की गोली गाली मिला दूंगी इनके उसमें खाने में, फिर लिकड़ जाऊंगी। हाँ, हाँ, ठिकाने पे पाऊंगी। अच्छा चल ठीक है, तो ठीक है, कोई सुन लेगा आड़े, पा जाऊंगी मैं तन्ने ठिकाने पे। ओके। भाई, मैं कोनी आण पाऊँ 2-4 दिन और। कोई दिक्कत कोनी है यार, थोड़ी है इमरजेंसी। फिर बात करूंगा मैं नीला, कह दिए तू। हाँ। तू रै लाग्या रहिए, घर में के चल रहा है वो देखा तू कदे? यार तू, मन्ने सारा बेरा के चल रहा, के नहीं चल रहा। थमने चला रखी राम कहानी सारी, के दिक्कत है? हमने चला रखी है? तेरी माँ ने सारे बिघन कर रखे है। न्यू बता, मेरे ती तो आंदे टूम दे के उल्टी कोस ली और उसने न्यू के सारी फेर ले, यो कौन सा मतलब होया? अच्छा, या राम कहानी है के? मैं तो किमे और ही सोच गया था। तू सारी हाण उल्टी ए बात सोच सके, सुलटी बात तो तन्ने आंदी ए कोनी। अरे मन्ने तो न्यू सोचा वो बेचारी किराएदारनी आ रही ना, उसका गल्ला पड़ रहे होगे थम। एक बात तो मानस, सारी हाण उठदा बैठदा सब दिन उसे के बारे में सोचे। तेरा लुगाई है, उसके बारे में भी सोच लिया कर। ये मेरी बात और सुन ले ध्यान तै, मेरी सारी टूम कढवा ले, मैं भी पहर के चल लिया करूंगी। मन्ने के दोष कर दिया ऐसा? अरे कित जागी तू पहर के ना? वा कित जावेगी? किमे बात कोनी है, अगली का हक है ना, चाहे खोए दे बात लगा, किमे आट कोनी, लेकिन तेरी तो न्यू की न्यू सेप धरी है। तो मेरा हक कोनी के? ओढ़े पहरे जो सुथरी लाग्या करे, लुगाइयां न्यू पूछे कितनी टूम घाली है, के के घाले है, जद बेरा पटे करे। किसने के बेरा मेरा के टूम घाल रखी है? अरे 4 साल हो गए ब्याह ने, ब्याह में सारियां तो देखी थी, हट हट के देखा करा कोई। क्यों कोन देखा है? 4 साल हो गए या बात मानू, फिर के बधेगा उनका धरे धरे? फिर उनका पारे पाछे तू भी कोनी बधा है। एक बात बताऊं, तन्ने चिंता ही घणी हो जाएगी। आजकल चोरी इतनी चाल रही है, न्यू चमदनी कर दे हैं, बेरा भी ना पाटदा कोई ऐसी तोड़ लेगे। फिर टाल कर दीवार, क्यों बनवाई थी? मेरे ती तो मंगलसूत्र भी कोन दिया तेरी माँ ने। देख, नकली पहरे हांडू। तो इसे में बतेरी सुथरी लागे है तू। अच्छा। मंगलसूत्र में घणा वजन हो जाए, तेरी घेटी नहीं हो जाएगी। काम में वजन कोनी होंदा, सब दिन पिटण लाग रही मैं। जब तो बड़े ऑर्डर मार दियो, फलाना काम कर दे, ढिकड़ा काम कर दे। हाँ, तो किसे ने दया कोनी आवे जद। तो कोई बात कोनी है, माँ ने कह दूंगा। के कह देगा? ये बार यानी उसने काम भी कोन करण दे। क्यों? सारे काम करेगी, आई ने तो ती बेचारी ने 48 घंटे हुए हैं, गेल पड़ रहे हो तो हम काम कोन करण दे, काम कोन करे। वो दिन भूल गया के? इसने तो 48 घंटे हुए हैं, मन्ने 12 घंटा में काम लगा दी थम। ओहो, आच्छे भले होए भाई। अरे किमे टेम भी तो देख्या करे हैं। तू जिस टेम पै आई, उस टेम में इस घर में कोई बहू बोटली कोनी थी। अर मेरी माँ को भी बुखार चढ़ रहा था, काम कुण संभाले? जा मारी तेरे तै कह दिया था, अब थोड़ा बहुत बेबे काम देख ले, तो के बिजली पड़गी? एक बात बता, या घर में नांगी बुच्ची बड़गी, किमे कोनी ल्याई, अर तेरी माँ ने किमे कोनी कह्या। अर मैं कितना सूट ल्याई, कितना सामान ल्याई, एक सूट खातर तेरी माँ ने न्यार विचार काढ दिए, बोलिया 300 का सूट दे दिया, 3-3000 के सूट आ रहे थे। तो कोई बात कोनी है, न्यू तो फिर बाबू ने पाछा कही दी थी माँ तै, अक इतना सौदा में एक जे न, वो है जे न न्याऊ थोड़ा बहुत तो के दिक्कत होया करे, न्यू थोड़ी गाया करे हैं। तो फिर इब ले लेनी, इब कोनी पहरे तेरी माँ ने, ना मेरे ती फिराया, जेठानी लागू थी। अरे मेरा पेंडा छोड़, मन्ने और टेंशन बतेरी है, तू लड़ गुड़ ले और तेरी टूम कढवा ले, कह दूंगा मैं। मैं लुगाई तेरी सूं, बिगानी कोन्या, काम करदी हाण कुकर कह दो तम सारे। ये मैं खुद लड़ ल्यूं। शर्म भी कोनी आवे इस आदमी ने, कोई मेर कोनी लेवे मेरी। के कह थी ये? किमे ना। कुछ तो लुकाया तन्ने मन्ने देख के ना, हैं? मैं के लुकाऊंगी, मैं तो खड़ी थी उरे नुई। खड़ी थी तो न्यू ना के देखा है? साची बता दे छोरी, मेरे तै के लुको करन ला रही है तू? नी तेरा ईंट मार के सिर फोड़ दूंगी। आंटी जी, इसी किमे बात कोनी जिसा आप सोचो हो। ना बे, किमे तो ले रही है, मेरी आंख धोखा कोन खा सकदी। चरड़ चरड़ बोला था, जणु कागज में ले रही है। ए बाही रोई, क्यों लुकोई तन्ने मेरे तै ये? मैं कोनी खाया करदी ये ढंग बड़ंगे। खाण की बात कोनी, मैं सोची थम न्यू कहोगे बालकां आली चीज खावे है। फिर वो तो कहूंगी, इन तै तो बीमारी फैले है, ये ना खाया करे। मेरा जी कर जा कदे कदे। हैं? तू आड़े ऊपर के करे थी? मैं टोंदा हांडू नीचे। तो फिर तू, मैं तेरा के ठा ल्याई टोण ने? अरे मैं कहा, बीरा ने कड़े चाल की गई, चाह की घूंट दे रे। ओहो, अपने ऊपर हूँ के पड़ोसियां के जा रही हूँ, तो आप 1 मिनट में गेला गेला हो ले। अरे न्यू बता, वो तेरा लोग कद आवेगा तन्ने लेण? आवेगा कोनी आवे? आंटी, मैं आप तै झूठ ना बोलना चाहती, लेकिन उन तै मेरी कोई बात ना होती बे। इसका मतलब के समझूं? अरे, मतलब तो तन्ने के लेणा, तन्ने तीळ बांधणी इसकी, ठीक सै? ना अंकल जी, आवेंगे, इतना तो मन्ने विश्वास है उन पे। ए, फोन लगांदा कोनी, वो कद आवेगा चाल के ना? मन्ने तो बे 10 दिन की कहा था तमने, और कितने दिन हो गए तन्ने रहंदी ने? आंटी, बस थोड़ा सा और एडजस्ट कर लो बस। तो आगले न भरोसा ठिकाणा सर सै। मन्ने न्यू लागे है, कोई न कोई अड़बात सै, और तू मन्ने बतांदी कोनी, सच्चाई किमे और है। किमे अड़बात ना है। हाँ, इसा के आदमी की लड़ाई भिड़ाई 2 दिन हो जा, 3 दिन हो जा, चौथे दिन तो लुगाई का गेला गेला भाज्या जावे, पीर हो, चाहे किते किराए पो, और वो आके संभाले आए कोनी। अरे सारे मेरे बरगे कोनी, गेली गेली रहे। हैं? मैं देख्या कौन सा इब्बा माणसां का छो। तू चुप रह, गेली गेली रह, इस गेला बात करूँ हूँ ने, हैं? मन्ने न्यू बता, फोन मिला ले उस धोरे, वो आवे तो ठीक है, नी बे, मैं इब आगे घणे दिन को रखूं तन्ने। आगी होगी समझ में? चिंता ना करो, मैं शाम ने फोन करके देखूंगी। हाँ, तेरा तो फोन ठा लेगा, नहीं ठाओगा तो भी मन्ने बताइए, फिर जमाए दाल में काला है। हाँ भाई, इस कर, आजा नीचे। तू चल, आगी होगी समझ में? और तेरा ताऊ तो पागल है, इसकी बात में ना आइए, ठीक सै? हे भगवान, फोन ठा ले बस एक बार। जी ने रासा कर रख्या कती है। रेखा ए, ए रेखा, माँ बोले। आज तो घणी वार कर दी। उठी कोनी रेखा? नीचे ही होगी भाभी, वा तो। नीचे होगी? नीचे होंदी तो मैं ऊपर क्यों आऊं? अर देवर, किसा मजाक करे सवेरे सवेरे? तो उरे तो कोनी, वा मैं बखत ते उठ के घेर घार में तो नहीं गई है? किते ना गई, सारा नीचे देख गए, फिर माँ ही बोली, जा जगा के लिया उसने, आज तो वार ए बहुत कर दी। मैं भी बे उठा था, मन्ने कोनी ध्यान। न्यू कहे कुकर काम चाल लगा, मन्ने कोनी बेरा। तो इब और के कहूँ भाभी, जद मन्ने नुए नहीं बेरा सै किते, नीचे होगी, टोह ल्यो जाके, क्यों मेरी नींद खराब करो हो? हो री है नींद खराब, फोन कर ले उसका कने। तो हमने जरूरत सै, तो हमें करा लो फोन। मन्ने नी दाल में काला लागे, ठीक सै नी, सारे देख ली मन्ने नीचे। नींद आवे भाभी, सो लेने दे न थोड़ी देर। सो जा, सो जा, बेरा नी कद आँख खुलेगी। माए, माए, माँ, ए माँ, ऊपर भी कोनी आवा तो। के बिजली पड़गी, के कोनी? रेखा, तेरी बहू, तन्ने ही तो भेजी थी ऊपर। वा कड़े चालगी? भेजू थी के मैं और किसे का? चुबारे में सोवे थी। तो तन्ने जगाण खातिर कोनी भेजी मैं? भूलगी के री से तावली? इब कोनी के वा उड़े? कोनी, ना घेर में, ना घर में दिखी मन्ने सवेरे की। हाय, वा कड़े चालगी? मन्ने के बेरा, या बात तो तन्ने बेरा होना चाहिए। रोला कर रख्या सवेर पहली। के रोला था? वा बहू कोनी, रेखा। बहू कोनी? मैं तो बाबू, बहुत मेर लिया करदी माँ। अर आज मन्ने पूछदी फिरे, बहू कोन दिखी, बहू कोन दिखी। हैं? जा रही होगी अड़ोसी पड़ोसियां का बात मारने। क्यों खुली तो थमने छोड़ राखी है, काम धंधा उसको न है कोनी। चंपा। भीतर थी बहू? ना। तो? तेरा वाली टूम भी कोनी। मेरी टूम? हाँ, अलमारी में धरी थी। और वो 5 तोले वो पहर रही थी, वह भी कोनी। कर दिया नाश। इतना रोया था रांड मैं तन्ने। मन्ने घणी कही, मेरी टूम मन्ने दे दे माँ। हाय, मन्ने के बेरा, इसी लागे तो कोन थी, मखा ले बसण आली है, रहण आली है, चोरणी सी लागे तो कोन थी। मैं तन्ने न्यू कही थी, एक टूम पहरा दे, बाकी ल्या मैं धर दूं, मानी कोनी। बाबू, तू ठीक कहवा था, या माँ है नी, नाश करवा के छोड़्या सारा। इब तू न्यू बता, 5 तोले वो था, 5 ही साला 10 तोल्यां की है क्या होगी? हाय, टूम तो तू भी पहरया करदी, तू तो कदे लेके कोनी भाजी। मैं तो ठौड़ ठिकाणे की हूँ माँ, भाजूंगी नी तो ओड़े जा लोगे तम। बेटी, या तो बहुत भारी गलती होगी। सही कहवै है, उसका तो अता पता भी कोनी, कड़े टोहवां, कड़े जावां इबे। तन्ने के जोर पड़्या, सारी उम्र हाड काले करके लोगां के खेत पाड़ पाड़ के एक एक रुपया जोड़ के मुश्किल तै 10 तोले सोना बनवाया था। इब मैं के करूं स्याणा, हो गया धोखा। हाँ, मैं एक एक रुपया खातर तरसे जाऊं, मन्ने नी देवोगे 1 रुपया भी। टूम कही वा नी देई, इब तो राजी होगी होगी माँ। हे, मन्ने तो न्यू सोचा था। अरे, तन्ने तो बेरा होगा, तन्ने कह के गई है, अक फोन फान कर ले उस धोरै, चाल गई हो तो रात ने। तो थारी कमी में गई होगी माँ, नी वा के जाण की थी। हाँ बेटा, मेरी कमी है, मन्ने बजाई है, हैं? आंदे मन्ने भेत दे दिया, टूम दे दी, काम कोनी करवाया, आड़े सिर पे बिठा ली चुंडे पे, लातां गेल राखूं ने, जद रहवै के वा। और के? जदे रहवै रे। ये हो सैं भाई, अपनी चालाण के नतीजे। बाबू। दाऊ कोई सुथरा घराना देख के ब्याह रे, करी सै लव मैरिज। फिर? उम्र भर की तो कमाई काढ लेगी अर कड़े मुंह दिखाण जोगे कोन छोड़े। ये बात पता तो होगा, उसके घर ना पहुंच ले। हाँ, जा रहे सो, उड़े जाओगे ना, लागेंगे थारे जूते। उसका बाप तो इसके गेली चाल के आई थी, उसे दिन बेदखली कर गया था उसने। बाबू, इबे तो जूत और भी लागणे हैं। एक मैडम और बिठा राखी है, वा बेरा नी कड़े डाका मारेगी। उसने मेरी तलाकण ने तले ल्याओ। ठीक है, उसने काढो। हाँ, कदे वा आपां ने मार के बिक जा। हाँ, तो हमने मेरे आला तो सही कर दिया, ना नून का छोड़्या ना नून का। प्रदीप, म्हारा खोट कोनी बेटा। खोट भी म्हारा इसके। आपकी गलती। मेरी माँ का खोट सै बाबू सारा। नी वा इस घर में तो पां कोन ठावै रे। अरे मैं न्यू कहूं तू चुप हो जा, नाश कर दिया, 20 लाख ने पाणी प्यागी, आपकी गलती ने गलती कोनी समझदा तू। देख लिया माँ, थारा किसे का खोट कोनी, या मेरी ए किस्मत माड़ी है, मेरी किस्मत में लिख राखे धक्के खाणे। किमे देख के न ल्याया करे हैं, तो बोले पढ़ी लिखी है, सुथरी है। अर देख ले, अच्छी बकली, कितना रोला हो रहा है, जब तले उतर के आंदी हो, मैं ले आऊं उसने। तू के कल्ली करेगी, मैं भी आऊं। आजा। ये मारी जाओ रुक के, ठीक सै, बोले वो न्यू कह घर में सांप लिकड़ गया, ये लीक पीटी जाओ। कड़। आंटी, आंटी। मैं न्यू कहूं खड़ी हो, खड़ी हो। और तेरा देख, इतनी चालबाज हो ये, इसने सारी बातां का बेरा पट गया। इसका मतलब तू सारी सुणन लाग रही थी? फिर नीचे कोनी आई तू, शर्मक्खी? मैं बताऊं, मेरी बात तो सुन लो। हाँ, सुणा, तेरी के राम कहानी है? मैंने सुन ली, मैं अपने घर ने बोली थी। हाँ, भली थी, भली हो जा, तेरा बोरिया बिस्तर ठा, our new हो जा जणू आड़े थी ए कोनी, नौ दो ग्यारह। तू के डाका मारण आई थी? मैं डाका मारण ना आई, मैं न्यू कहूं, मैं चलिए जाऊंगी, मैं जाऊंगी। जा ने। तू रहण कौन देगा, हैं? तू भी किमे न किमे चोर के ले जाएगी, अक मार के जाओगी, तेरे दा कोनी पड़न द्यां, तेरा ब्योंत कोनी इतना, जा, तेरा सामान ले ठा के। खत्म हो। औरों को सुणो है, इसकी तो दाल कोनी गली, नी लागा मन्ने यार। ए, भीतर आ जा भी। बेरा नी, ये करती रहेगी। तले पड़्या तेरा बैग वो, उदन का तले पड़्या है। हाँ, हाँ, इब देखा, याद कोनी रहंदा इसका। चल। ले आ गए। दोबारा पर भरनी। चल, चल चंपा। हाँ, हाँ। बाबू, बाबू, किमे तो बोल है। कोई बात कोन्या बाबू, अब भाजगी तो टूम ए लेके गई होगी। थाम ठीक ठाक रहोगे ना, तो टूम और बनवा लेंगे। अरे कोनी बना रहे, एक एक रुपया जोड़ के सारी उम्र में ये बनी थी। तन्ने न्यू बेरा सै के 2.5 लाख रुपये तोला हो रहा सै, कदे कोनी बना। बाबू मानूं हूँ 2.5 लाख रुपये हो रहा है, लेकिन इब के करां फिर? आपां ने के धक्के तै बजाई है वा? वा आ ए न्यू रही थी कि किस घर में और कितना बढ़िया दाड़ा लागे, और बढ़िया दाड़ा हाथ में लाग दिए और जिद्दे भाज जाऊं। बाबू, इन खातर कोई रिश्ता कायम कोन्या है, ये तो बस अपना टेम काटती फिरण लाग रही है। अरे बाबू की तो करतला की माटी काढ लेगी। बाबू।